सिद्धो कान्हू और चांद भैरव के साथ वीरांगना बहने फूलो झानो ने वर्ष 1855 में संताल हुल का नेतृत्व किया। भाइयों बहनों, आप उनके उत्तर पीढ़ी हो। मुझे लगता नहीं आप संताल हो। संताल का जो ब्लड आपके शरीर में बहता है। संताल न्यूनता को पसंद नहीं करते, न्यूनता के विरुद्ध वो लड़ाई करते। वो वीर है, वीर जातियों के दायाद है। आज इंटरनेशनल संथाली काउंसिल है। इंटरनेशनल संथाली काउंसिल कैसे होना चाहिए? मैं देख रही थी, यहाँ बैठे बैठे बहुत सारे संथाल लोग उधर घूम रहे हैं। मुझे लगता है कोई उनको रोक रहा है यहाँ आने के लिए। नहीं जाओ। मैं जो रास्ते पे आ रही थी, यहाँ जो फील्ड में देख रही हूँ, ये एक इंटरनेशनल संथाल काउंसिल का ये सम्मेलन है? मुझे लगता नहीं। कोई चाहते नहीं कि संथाल एकजुट हो, कोई चाहते नहीं संथाल आगे बढ़े, कोई चाहते नहीं कि संथाल शिक्षित हो, कोई चाहते नहीं कि संथाल मजबूत हो। लेकिन मैं जानती हूँ कि संथाल ये देश के लिए अपनी जिंदगी को निछावर किए हैं। सिद्धू कान्हू, चांद भैरो, फूलो झानो, बाबा तिलका माझी और भी बहुत सारे, जिन लोगों का नाम इतिहास में नहीं है। मुझे लगता है इतिहास में हम उनका नाम होता तो इतिहास की जितनी बड़ा किताब है वो संथालों के नाम पे ही पूरा भर जाता, लेकिन जानबूझ के उनके नाम नहीं दिया गया। आज भी इतिहास मांग रहा है उन लोगों का नाम। लेकिन आप क्यों डरपोक है? आप क्यों ऐसे डरपोक? आप क्यों पीछे हो रहे? ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱲᱢᱚ ᱨᱮ ᱚᱱᱠᱟ ᱞᱚᱞᱚ ᱢᱟᱭᱟᱢ ᱫᱚ ᱵᱟᱭ ᱞᱤᱸᱜᱤᱱ ᱠᱟᱱᱟ? ᱛᱮᱦᱮᱧ ᱤᱱᱴᱟᱨᱱᱮᱥᱱᱟᱞ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱟᱣᱩᱱᱥᱤᱞ ᱱᱚᱰᱮ ᱦᱚᱦᱚ ᱟᱠᱟᱫᱼᱟᱭ ᱢᱤᱫᱩᱱ᱾ ᱤᱧ ᱢᱟ ᱵᱟᱭ ᱥᱚᱧ ᱠᱟᱱᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱲ, ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱸ᱾ 2003 के संताली समुदाय के इतिहास में हमेशा याद किया जाएगा। उस वर्ष संताली भाषा को भारत के संविधान के आठवीं अनुसूची में शामिल किया गया। मुझे इस बात का गर्व है। संताली भाषा को संविधान में स्थान दिलाने के लिए बहुत सारे संस्थाएं मांग किए थे, आंदोलन किए थे, प्रशासन किए थे। मैं भी थोड़ा उनमें से एक हूँ। तत्कालीन प्रधानमंत्री श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयी जी ने मुझे बहुत प्रोत्साहित किया और 2003 में संविधान के अष्टम परिच्छेद में उसको शामिल किया गया। उनके कार्यकाल में संताली भाषा का समुचित संवैधानिक गौरव प्राप्त हुआ। मैं समस्त संताली समुदाय की ओर से श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी को स्मृति को नमन करती हूँ। पिछले वर्ष उनकी जन्म जयंती के शुभ अवसर पर मुझे ओलचिकी लिपि में लिखित संताली भाषा में भारत की संविधान का लोकार्पण करने का अवसर मिला। मुझे विश्वास है कि संताली लोग अपनी मातृभाषा एवं लिपि में लिखे नई संविधान को पूरी तरह जान सकेंगे और वहाँ लिखा गया अनुच्छेद को पहचान सकेंगे और उसी हिसाब से अपना जीवन शैली को वो बना सकेंगे। देवियों और सज्जनों, मुझे ये कहकर बहुत खुशी हो रही है कि भारत सरकार द्वारा पिछले दशक के दौरान आदिवासी समाज के गौरव को नई पहचान दी गई तथा उनके विकास को नई गति प्रदान की है। मुझे लगता है ये अंचल का विकास संथालों का और दूसरे आदिवासियों का हो रहा है। मुझे लगता है विकास का वो सुविधा आप तक पहुंच रहा है, मुझे लगता है। भारतीय स्वतंत्रता आंदोलन में जनजातीय लोगों के बलिदानों एवं योगदानों को मान्यता देने एवं उनके बारे में जागरूकता उत्पन्न करने के उद्देश्य से विभिन्न राज्यों में अनेक जनजातीय स्वतंत्रता सेनानी संग्रहालय का ये स्थापना की जा रही है। यहाँ भी हो रहा होगा, मुझे पता नहीं। वर्ष 2021 से प्रतिवर्ष 15 नवंबर को धरती आबा भगवान बिरसा मुंडा की जयंती के दिन जनजातीय गौरव दिवस मनाया जाता है। केंद्र सरकार द्वारा पीवीटीजी समुदाय के लोग पीएम जनमन योजना लागू की गई है। धरती आबा बिरसा मुंडा ग्राम उत्कर्ष अभियान के माध्यम से पूरे देश में जनजातीय आबादी की कनेक्टिविटी तथा अन्य मूलभूत सुविधाएं पहुंचाने का कार्य किया जा रहा है। किसी भी व्यक्ति या समाज की उन्नति में शिक्षा की सबसे अधिक प्रभावी भूमिका होती है। मैं चाहूंगी कि प्रत्येक परिवार बच्चों और युवाओं को अधिक से अधिक शिक्षा प्राप्त करने के लिए प्रोत्साहित करे। संताली भाषा में, मैं जो छोटी थी, कुछ लोग गाना गाते थे, ᱡᱤᱵᱚᱱ ᱡᱟᱹᱛᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱥᱩᱠ ᱦᱚᱸᱞᱮ ᱯᱟᱱᱛᱮ, ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱤᱥᱟᱹ ᱦᱤᱥᱤ ᱡᱚᱛᱚᱭ ᱥᱟᱦᱟᱣ᱾ ᱚᱞᱚᱜ ᱨᱮᱵᱚᱱ ᱛᱟᱭᱱᱚᱢᱮᱱ, ᱠᱟᱹᱢᱤ ᱨᱮᱵᱚᱱ ᱞᱟᱵᱟᱲᱮᱱ, ᱚᱱᱟᱛᱮ ᱟᱵᱚ ᱡᱟᱹᱛᱤ ᱩᱱᱟᱹᱜ ᱛᱟᱭᱱᱚᱢ ᱨᱮ᱾ ᱮᱦᱚᱵ ᱵᱚᱭᱦᱟ ᱵᱩᱦᱤᱱ ᱠᱚ, ᱫᱮᱦᱚ ᱵᱮᱨᱮᱫ ᱛᱮᱦᱚᱸ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱡᱟᱹᱯᱤᱫ ᱟᱠᱟᱫ᱾ ᱢᱟᱲᱟᱝ ᱦᱚᱲᱮᱢ ᱛᱟᱭᱚᱢ ᱟᱠᱟᱱ, ᱮᱱᱦᱚᱸᱢ ᱦᱟᱹᱯᱤᱫ ᱟᱠᱟᱱ᱾ ᱮᱦᱚᱵ ᱵᱚᱭᱦᱟ ᱵᱩᱦᱤᱱ ᱠᱚ, ᱫᱮᱦᱚ ᱵᱮᱨᱮᱫ ᱛᱮᱦᱚᱸ ᱡᱟᱹᱛᱤ ᱥᱩᱥᱟᱹᱨ ᱢᱟᱨᱥᱟᱞ ᱰᱟᱦᱟᱨ ᱫᱮᱵᱚᱱ ᱯᱟᱸᱡᱟᱭᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱡᱩᱫᱤ ᱡᱟᱹᱛᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱵᱟᱯᱮ ᱞᱟᱹᱲᱦᱟᱹᱭᱟ, ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮᱵᱚᱱ ᱛᱟᱭᱱᱚᱢ ᱠᱚᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚ ᱦᱤᱴᱟᱹᱝ ᱡᱟᱲᱟᱝ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱟᱵᱚ ᱜᱮᱵᱚᱱ ᱦᱤᱴᱟᱹᱝ ᱡᱟᱲᱟᱝ, ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱵᱚᱛᱚᱨ ᱦᱚᱪᱚ ᱵᱚᱱᱟ, ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱫᱷᱚᱢᱠᱟᱣ ᱵᱚᱱᱟ, ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱢᱟᱱᱟ ᱵᱚᱱᱟ, ᱚᱸᱰᱮ ᱟᱞᱚᱯᱮ ᱪᱟᱞᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱟᱞᱚᱯᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱭᱟ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱹᱛᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱚᱢᱟᱜ ᱧᱩᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱤᱱᱟᱹ ᱦᱚᱸ ᱵᱟᱵᱚ ᱨᱚᱲ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱩᱢᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱤᱱᱟᱹ ᱦᱚᱸ ᱵᱟᱵᱚ ᱨᱚᱲ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱛᱤᱥ ᱵᱚ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱫᱚᱵᱚ ᱥᱟᱹᱫᱷᱤᱱ ᱟᱠᱟᱱ? ᱫᱮᱥ ᱫᱤᱭᱮ ᱛᱚ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱵᱚᱱ ᱯᱷᱩᱨᱜᱟᱹᱞᱟ? ᱛᱚ ᱯᱷᱩᱨᱜᱟᱹᱞ ᱫᱤᱥᱚᱢ ᱞᱮᱠᱟ ᱵᱟᱭ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱮᱨᱤᱭᱟ ᱨᱮ᱾ ᱛᱤ ᱛᱷᱟᱭᱚ ᱛᱮᱫᱚ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱲᱢᱚ ᱨᱮ ᱡᱩᱫᱤ ᱢᱟᱭᱟᱢ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱢᱟᱭᱟᱢ ᱞᱚᱞᱚᱜ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱲᱢᱚ ᱡᱩᱫᱤ ᱢᱚᱪᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱢᱚᱪᱟ ᱨᱚᱲ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱧᱟᱢ ᱠᱷᱟᱱᱮᱢ ᱢᱚᱪᱟ ᱨᱚᱲ ᱢᱮ, ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱦᱟᱹᱯᱤ ᱠᱚᱜ ᱢᱮ᱾ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱢᱤᱫᱩᱱ ᱠᱚᱫᱚ ᱪᱮᱫ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱜᱮ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ᱾ पूरे देश में आदिवासी बच्चों की शिक्षा के लिए अनेक एकलव्य मॉडल रेसिडेंशियल स्कूल स्थापित किए गए। जनजातीय समुदाय के विद्यार्थियों के लिए देश के साथ साथ विदेशों में भी छात्रवृत्ति की सुविधा दिया जाए। मुझे लगता नहीं यहाँ के बच्चे रेसिडेंशियल मॉडल स्कूल में पढ़ाई करते हैं। यदि पढ़ाई करते हैं, पढ़ाई के साथ साथ उनके अंदर में जो इंडिपेंडेंस है, वो भी उभरना चाहिए। जीने का शैली, जिंदगी जीने का माध्यम, जिंदगी जीने का रास्ता उनको दिखाई देना चाहिए। मुझे तो लगता है कब होगा, कब, कितने दिन इंतजार करना पड़ेगा, कितने दिन के बाद आप जागेंगे, उठेंगे? देवियों और सज्जनों, अभी हाल ही में हमने ओल चिकी लिपि का शताब्दी समारोह मनाया। पहले संताड़ी भाषा की अपनी अलग लिपि था। संताड़ी भाई बहन समेत देवनागरी के बंगली, ओडिया, हिंदी में अपने लेटर लिखते थे, लेकिन अभी ओल चिकी आ गया है। ओल चिकी के साथ साथ दूसरी भाषा को भी पढ़ना चाहिए, दूसरे लैंग्वेज में पढ़ना चाहिए, दूसरे स्क्रिप्ट में पढ़ना चाहिए आगे बढ़ने के लिए। उनके इस योगदान से संताड़ी भाषाभाषियों से अभिव्यक्ति का एक नया आधार मिला। उन्होंने, पंडित रघुनाथ मुर्मू ने बिदु चंदान, खेरवाड़ बीर, दाड़े गे धन, सिदो कान्हू संताड़ हूल जैसे नाटकों लिखे। बहुत सारे संताड़ी राइटर्स अभी अपना रचनाएं रचते हैं, लिखते हैं और बहुत सारे अवार्ड उनको भी मिलता है। साहित्य एकेडमी अवार्ड, पद्मश्री, पद्म भूषण, पद्म विभूषण अवार्ड, मुझे लगता है 100 से ज़्यादा लोगों को मिला है। वो लोग कहाँ गए? अवार्ड लेकर बैठे गए, बैठे गए। वो अवार्ड का क्या मतलब होता है? अवार्ड का भी मान सम्मान रखना चाहिए। ᱮᱵᱷᱮᱱᱚᱜ ᱯᱮ ᱵᱚᱭᱦᱟ ᱵᱩᱦᱤᱱ, ᱱᱤᱛᱚᱜ ᱢᱟᱲᱟᱝ ᱢᱟᱯᱮ ᱡᱟᱹᱯᱤᱫ ᱟᱠᱟᱫ, ᱟᱫᱚ ᱛᱤᱥ ᱯᱮ ᱮᱵᱷᱮᱱᱚᱜ? ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮᱵᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ᱾ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩᱭᱟᱵᱚ, ᱫᱟᱨᱮ ᱵᱚ ᱨᱚᱦᱚᱭᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱟᱨᱮ ᱨᱚᱦᱚᱭ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ ᱫᱟᱨᱮ ᱵᱚ ᱨᱚᱦᱚᱭᱟ, ᱫᱟᱨᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱴᱟᱭᱴᱮᱞ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱢᱩᱨᱢᱩ, ᱢᱟᱨᱰᱤ, ᱦᱟᱸᱥᱫᱟ, ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ, ᱡᱮᱛᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱵᱟᱦᱟ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ, ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱫᱟᱨᱮ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱴᱟᱭᱴᱮᱞ ᱫᱚ, ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱫᱟᱨᱮ ᱥᱟᱞᱟᱜ ᱡᱩᱲᱟᱹᱣ ᱜᱮᱭᱟ ᱵᱚ᱾ ᱯᱨᱚᱠᱨᱤᱛᱤ ᱵᱚ ᱯᱩᱡᱟᱭᱟ, ᱵᱚᱸᱜᱟᱭᱟᱵᱚ᱾ ᱚᱱᱟ ᱵᱚᱸᱜᱟ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚᱥᱟᱨ ᱮᱴᱟᱜ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱵᱟᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱢᱟᱱᱛᱤᱭᱮᱜᱼᱟ, ᱵᱟᱠᱚ ᱢᱟᱱ ᱥᱚᱱᱢᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱪᱮᱫᱟᱜ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱵᱚᱱ ᱢᱟᱱ ᱥᱚᱱᱢᱟᱱᱟ? ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱩᱫᱤ ᱫᱚᱥᱨᱟ ᱵᱚᱸᱜᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱚᱸᱰᱮ ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲ ᱪᱟᱞᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱡᱟᱣᱨᱟ ᱠᱚᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱦᱮᱨ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱵᱟᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣ ᱦᱚᱪᱚ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱤᱧ ᱪᱟᱞᱟᱜ ᱥᱟᱱᱟ ᱠᱤᱫᱤᱧᱟ, ᱛᱚᱵᱮ ᱵᱟᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣ ᱦᱚᱪᱚ ᱟᱠᱟᱫᱤᱧᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱪᱟᱞᱟᱜ ᱜᱮ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱚᱱᱟ ᱨᱤᱦᱤᱲ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱚᱨᱠᱟᱨ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱦᱤᱢᱢᱚᱛ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱚᱨᱠᱟᱨ᱾ ᱚᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲᱤᱧ ᱱᱮᱦᱚᱨ ᱠᱟᱱᱟ, ᱤᱧ ᱢᱟ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱨᱚᱲ ᱥᱟᱱᱟ ᱞᱤᱫᱤᱧᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱧᱮᱞ ᱛᱮᱜᱮ ᱤᱧᱟᱹᱜ ᱢᱚᱱᱮᱨᱮ ᱩᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱹᱦᱤᱨ ᱵᱤᱪᱷᱳᱠ ᱤᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱮᱫᱼᱟ ᱡᱮ ᱨᱚᱲ ᱜᱮ ᱵᱟᱭ ᱥᱟᱱᱟᱧ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱟ ᱠᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱡᱮᱛᱮ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱠᱚ ᱟᱹᱜᱤᱞ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱠᱤᱱᱛᱩ ᱟᱹᱜᱤᱞ ᱞᱮᱠᱟ ᱢᱟ ᱵᱟᱹᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱯᱟᱹᱪᱷᱟᱹᱠ ᱞᱮᱠᱟ ᱜᱤᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱡᱩᱢᱤᱫ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱡᱩᱢᱤᱫ ᱫᱚᱲ ᱛᱮ ᱮᱱᱟᱝ ᱵᱚᱱ ᱞᱟᱦᱟ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱹᱣᱨᱤ ᱵᱚᱱ ᱡᱩᱢᱤᱫᱚᱜ ᱵᱷᱳᱨ ᱫᱚ ᱞᱟᱦᱟ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱰᱤᱵᱷᱟᱭᱤᱰ ᱮᱱᱰ ᱨᱩᱞ ᱯᱚᱞᱤᱥᱤ ᱱᱤᱛᱚᱜ ᱦᱚᱸ ᱞᱟᱹᱜᱩ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱦᱚᱸ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱩᱱᱠᱩ ᱤᱝᱨᱮᱡᱽ ᱠᱚᱜᱮ ᱠᱚ ᱥᱟᱥᱚᱱᱮᱫ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱦᱚᱸᱵᱚ ᱵᱚᱛᱚᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱤᱠᱟᱹ ᱛᱮᱵᱚ ᱵᱚᱛᱚᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱟᱵᱚ ᱡᱩᱢᱤᱫ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱵᱷᱚᱭ ᱵᱚᱛᱚᱨ ᱵᱟᱹᱜᱤ ᱯᱮ, ᱛᱚᱵᱮ ᱮᱱᱟᱝ ᱚᱞ ᱦᱚᱸᱵᱚ ᱚᱞᱚᱜᱼᱟ, ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱸᱵᱚ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟ, ᱛᱚᱵᱮ ᱮᱱᱟᱝ ᱟᱹᱯᱟᱹᱥᱩᱞ ᱦᱚᱨ ᱵᱚ ᱯᱟᱸᱡᱟ ᱧᱟᱢ᱾ ᱚᱞᱚᱜ ᱟᱵᱚ ᱵᱩᱫᱷᱤ ᱫᱤᱛᱮ, ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟᱵᱚ ᱫᱟᱲᱮ ᱡᱳᱨ ᱛᱮ, ᱛᱚᱵᱮ ᱮᱱᱟᱝ ᱡᱟᱹᱛᱤ ᱛᱟᱵᱚ ᱥᱟᱨᱟᱣ ᱨᱟᱠᱟᱵ᱾ ᱵᱚᱭᱦᱟ ᱟᱨ ᱵᱩᱦᱤᱱ ᱠᱚ, ᱟᱯᱮ, ᱤᱧ ᱵᱟᱲᱟᱭᱟᱹᱧ ᱡᱮᱛᱮ ᱠᱷᱚᱱ ᱰᱷᱮᱨ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱫᱚ ᱵᱟᱝᱜᱟᱞ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱳᱰᱤᱥᱟ, ᱵᱟᱝᱜᱟᱞ, ᱟᱥᱟᱢ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ, ᱵᱤᱦᱟᱨ ᱨᱮ ᱱᱟᱥᱮ ᱱᱟᱥᱮ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱪᱮᱫ ᱵᱚ ᱪᱤᱠᱟᱹᱭᱮᱱᱟ? ᱤᱧ ᱵᱟᱹᱧ ᱵᱟᱲᱟᱭᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱟᱣᱩᱱᱥᱤᱞ ᱩᱱᱠᱩᱭ ᱫᱩ ᱫᱮᱞᱟ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ ᱪᱮ ᱵᱟᱝ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱥᱚᱝᱥᱚᱫ ᱥᱮᱢᱞᱮᱫ ᱵᱚᱱ ᱵᱮᱨᱮᱫ ᱟᱠᱟᱫ, ᱟᱞᱟᱜᱽ ᱟᱞᱟᱜᱽ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ, ᱛᱚᱵᱮ ᱢᱤᱫ ᱨᱮᱜᱮ ᱵᱚᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱠᱟᱹᱢᱤ ᱮᱴᱟᱜ ᱮᱴᱟᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱨᱮᱦᱚᱸ, ᱛᱚᱵᱮ ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲ ᱵᱚᱱ ᱫᱩ ᱫᱮᱞᱟ ᱟᱠᱚᱣᱟ, ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲ ᱵᱚᱱ ᱫᱩᱲᱩᱵᱼᱟ᱾ ᱨᱟᱭᱴᱟᱨᱥ ᱮᱥᱳᱥᱤᱭᱮᱥᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱞ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱠᱟᱣᱩᱱᱥᱤᱞ ᱢᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱜᱮᱭᱟ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱥᱮᱢᱞᱮᱫ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱟᱥᱮᱠᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲ ᱵᱚ ᱫᱩ ᱫᱮᱞᱟ ᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱮᱱᱮ ᱮᱱᱟᱝ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱟᱠᱟᱫ, ᱚᱱᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱥᱟᱹᱛᱚᱜᱼᱟ, ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱵᱟᱭ ᱥᱟᱹᱛᱚᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱵᱚᱛᱚᱨ ᱟᱵᱚᱱᱟ, ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱵᱟᱝ᱾ ᱟᱵᱚ ᱟᱞᱟᱜᱽ ᱟᱞᱟᱜᱽ ᱵᱚ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱷᱟᱱ, ᱟᱵᱚ ᱟᱹᱰᱤ ᱟᱥᱟᱱᱤ ᱥᱮ, ᱟᱹᱰᱤ ᱞᱚᱜᱚᱱ ᱜᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚᱠᱚ ᱵᱷᱮᱜᱟᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱚᱲᱟᱜ ᱠᱚ ᱵᱷᱮᱜᱟᱨᱟ, ᱛᱟᱨᱯᱚᱨᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱵᱚ ᱥᱩᱠ ᱥᱩᱵᱤᱫᱷᱟ ᱧᱟᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱ, ᱚᱱᱟ ᱵᱟᱵᱚ ᱧᱟᱢᱟ᱾ ᱤᱧ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱦᱤᱡᱩᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱛᱤᱧ, ᱧᱮᱞᱮᱫᱼᱟ ᱯᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱚᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱤᱧ ᱫᱚ ᱵᱟᱹᱧ ᱨᱚᱲᱮᱫᱼᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱠᱷᱚᱱ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱢᱟ, ᱵᱟᱵᱚ ᱩᱭᱦᱟᱹᱨᱟ, ᱟᱵᱚ ᱜᱮᱵᱚᱱ ᱦᱟᱨᱡᱟᱜᱼᱟ᱾ ᱵᱚᱭᱦᱟ ᱟᱨ ᱵᱩᱦᱤᱱ ᱠᱚ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱹᱛᱤ ᱵᱚᱱ ᱩᱭᱦᱟᱹᱨᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱦᱚᱸ ᱡᱩᱫᱤ ᱵᱟᱵᱚᱱ ᱮᱵᱷᱮᱱ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱮᱵᱷᱮᱱᱚᱜᱼᱟ ᱵᱚᱱ, ᱦᱚᱲ ᱠᱚᱦᱚᱸ ᱵᱚᱱ ᱮᱵᱷᱮᱱ ᱠᱚᱣᱟ, ᱱᱤᱡᱮ ᱮᱵᱷᱮᱱ ᱥᱟᱶᱛᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚᱦᱚᱸ ᱵᱚᱱ ᱮᱵᱷᱮᱱ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱵᱤᱨ ᱵᱩᱨᱩ ᱫᱟᱨᱮ ᱞᱮᱠᱟ ᱠᱮᱱᱟ ᱠᱚ ᱟᱹᱫᱤᱢ ᱜᱮᱱᱮᱡ ᱜᱮ ᱥᱮ ᱡᱟᱹᱛᱤ ᱜᱚᱢᱮᱲ ᱩᱢᱮᱞ ᱛᱚᱨᱟ ᱡᱤᱫᱚ ᱦᱮᱪᱮᱨ ᱪᱮᱠᱮᱨ᱾ ᱡᱟᱹᱛᱤ ᱦᱚᱸᱠᱚ ᱵᱚᱰᱮᱭᱮᱫᱼᱟ ᱵᱚᱱ, ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱦᱚᱸᱵᱚᱱ ᱞᱤᱪᱟᱹᱲᱮᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱹᱛᱤ ᱵᱚ ᱫᱚᱦᱚᱭᱟ, ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱵᱚ ᱥᱮᱬᱟᱭᱟ, ᱛᱚᱵᱮ ᱮᱱᱟᱝ ᱡᱟᱹᱛᱤ ᱵᱚ ᱨᱟᱠᱟᱵ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱤᱴᱟᱹᱝ ᱡᱟᱲᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮᱵᱚᱱ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱡᱟᱲᱟ ᱵᱚᱱ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ? ᱤᱱᱟᱹ ᱨᱚᱲ ᱠᱟᱛᱮ मैं अपने वाणी को विराम देती हूँ। जय हिंद, जय भारत।